जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयमहाद्युतिं तमोरिं सर्वपावग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितिं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युध्याय समुपस्थितिं दैवतच्च समागम्य द्रष्टुमभ्यगतोरणम् उपागम्य ब्रवीद्रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन् वत्स समरे विजयस्वसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयाहं जपे नित्यमक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समध्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् ओं श्रीं श्रिय नमः ओं श्री महालक्ष्मी नमः ओं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकल सौभाग्यं देहि देहि।